सहिया बनाए खातिर मन मिले के चाही। अपन रिश्तेदारी के छोड़ के दूसर जाएत में सहिया बनाल जाएला। मरदाना मरदाना कर बीच, जनाना जनाना कर बीच में बेगर कोनो लोभ लालच कर ई परंपरा कायम होएला, जेकर मूल उद्देश्य एक दूसर कर साथ देवे में आहे। शशि गोप यूट्यूब चैनल कर ऑडियो आर्टिकल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आज कर ऑडियो आर्टिकल में हमरे चर्चा करब सहिया संस्कृति के बारे में, जे झारखंडी संस्कृति के एगो अलग पहचान दिवाएला। तो चलू हमरे आज कर ऑडियो आर्टिकल शुरू करीला। झारखंडी समाज अपन भौगोलिक, सामाजिक और सांस्कृतिक विरासत कर कारण अलग पहचान रखेला। हमरे कर जीवन शैली में विविधता है, जेकर से सामाजिक और सांस्कृतिक मूल्य अलग होते दिसेला, मगर ई विरासत के एकरूपता देवे कर काम, परंपरा और विरासत में आगे बढ़ाए कर काम यदि कोनो बात रेखांकित कई रहें तो इके हमरे संस्कृति के रूप में ग्रहण करीला। समाज कर विविधता जातीय विरासत में दिसेला, मगर इके गोटेक सामूहिक क्षितिज देख कर काम संस्कृति में होते दिखेला, जे विविधता में एकता रह कर बात करेला। जे लखे भारतीय संस्कृति कर विरासत सामाजिक परंपरा में बइन है, इके बृहद रूप से साकार करे कर काम हमार संस्कृति करते आवत है। संस्कृति कर मतलब जीवन शैली से आहे, जहाँ हमरे पुरना परंपरा, मान्यता, रीति रिवाज, खान पान, रहन सहन जैसन बात मन के लेला, जे एक पीढ़ी से दूसर पीढ़ी तक सामाजिक मर्यादा में सुरक्षित होते चलेना। स्वतः विकास कर प्रक्रिया चाहे परंपरा से छीन के आवे वाला बात मन संस्कृति कर मूल्य के धारण करेला और ई मूल्य कर संस्कृति से मेल नहीं खाएला। खास करके हमरे झारखंड कर बात करीला और दूसर भौगोलिक क्षेत्र और जातीयता कर बात करीला तो ई सांस्कृतिक अंतर दिसे लागेला। सहिया झारखंडी चाहे नागपुरी संस्कृति परंपरा कर देन है, जे हमरे कर पहचान बन जाए। यह पहचान कर एक ठो विशेषता सहिया संस्कृति है के इकर पर पूरा झारखंड समाज के गर्व है। सहिया कर शाब्दिक अर्थ हृदय सहित रूप में ग्रहण करल जाएला। हिया कर मतलब हृदय से आहे और जब इकर में स उपसर्ग जुड़ जाएला तो इकर अर्थ हो जाएला हृदय कर साथ। जब हमरे हृदय कर साथ कोनो सामाजिक आदमी के जोड़ लेविला तो इकर स्वरूप दिसे लागेला। जब इके हमरे सामाजिक आधार पर ग्रहण करीला तो इकर अर्थ हो जाएला हृदय से जुड़े वाला संबंध। सामाजिक लोकाचार में परिवार, रिश्तेदारी जैसन बात मन दिसेला, जे खुद कर रिश्ता से जुड़ल होवेला। नाता रिश्ता चाहे कुटुंब संबंधी विशेषता यदि खून चाहे शादी ब्याह संबंधी विशेषता से जुड़े ना तो सहिया इकर से अलग उ संबंध है के जे बेगर जाति भेद कर हृदय से जुड़े वाला संबंध है के। सच कहल जाए तो बेगर कोनो खून कर रिश्ता हमरे बीच सच्चा संगी कर रूप में जुड़ेला, जे जाने अनजाने में जुड़ जाएला। यदि एक बटे पारिवारिक वंश वृक्ष आहे तो सहिया लागिन कोनो जाति भेद नखे। समान अर्थ में सहिया के हमरे मित्रता चाहे दोस्ती कह सकीला, जे मन मिलल कर बाद लोकाचार में तैयार होएला और कम से कम 3 पीढ़ी तक इकर मर्यादा रखल जाएला। जे आदमी से सहिया जुड़ जाएला ओकर साथ साथ पूरा घर परिवार रिश्तेदारी में बदल जाएला, जे खून का रिश्ता से भी बगरा मजबूत होएला। झारखंडी संस्कृति अनुसार भाई बहन में चाहे खून का रिश्ता कर रिश्ता में दरार पड़ सकेला, मगर सहिया कर रिश्तेदारी में कोनो दरार नहीं पड़ेला। दुइयो परिवार बेगर कोनो लोभ लालच कर एक दूसर कर साथ देख कर कसम खाए ना और ई परंपरा कर पालन 3 पीढ़ी तक होते रहे। मित्रता और सहियारी में भेद आहे। मित्रता एक आदमी कर दूसर आदमी से होएला, जबकि सहिया का संबंध आदमी से जरूर जुड़ेला, मगर पूरा परिवार सहिया बाप, सहिया माए, सहिया आजा, सहिया आजी, सहिया बहिन, सहिया भाई जैसन रिश्तेदारी में बदल जाएला। सच कहल जाए तो झारखंडी संस्कृति अनुसार सहिया उ पवित्र रिश्ता है के जेके आदमी बिना कोनो जातीय बंधन के बना है, जे खून का रिश्ता से बगरा मजबूत है। खून का रिश्ता भगवान द्वारा बनाल जाएला, जबकि सहिया दोस्ती आदमी द्वारा बनाल जाएला, जेके समाज आदर मान देवेला। अपन गांव से हट के भी दूसर गांव में भी ई संबंध बनाल जाएला और इकर पालन परंपरा अनुसार एक दूसर कर विशेष ख्याल रखल जाएला। इकर में ना जाति बंधन, ना ऊंच नीच कर भेदभाव, ना अमीर गरीब कर भेदभाव। झारखंडी परंपरा में यदि सहिया कर सुपट पालन करल जाए तो राम राय चल आई। सामाजिक सहभागिता कर साथ साथ उदार हृदय कर विशेषता इकर मूल तत्व है के इकर में संकोच चाहे संकीर्णता कर भाव नखे। एक जाति दूसर जाति के आदर देवेला, से चलते सामाजिक वैमनस्यता चाहे। शोषण, अत्याचार जैसन बात सामने नहीं आवेला। परिवार और समाज के खुशहाल राखे कर सर्वोत्तम विरासत सहिया संस्कृति, आर्थिक और अन्य विषय पर करल जा सकेला। इकरे से मदई परंपरा और अखरा परंपरा प्रभावित होवेला। आइज कर समय में तो कई ठो सरकारी योजना, उप योजना चाहे सरकारी कार्यक्रम सहिया कर नाव पर चलत है, जे इकर प्रशासनिक मूल्य के दिखाए ना। जैसे जैसे समाज भौतिकवादी परंपरा में आगे बढ़ते जात है, सहिया जैसा संस्कृति कमजोर होते जात है। सहिया सामाजिकता में परिभाषित होत रहे, मगर अब तो व्यक्तिवादी सोच प्रबल हो जाए। वर्तमान सामाजिक ढांचा में सहिया संबंधी विरासत लाभ हानि कर दृष्टिकोण से दिसते दिसेला। ई चलते इकर व्यावसायिक उपयोग होवे के लायक है। सदान और आदिवासी संस्कृति कर समतावादी दृष्टिकोण में जमीन जगह कर मामला दूषित होवे के लायक है। झारखंडी समाज के आगे बढ़ाए काहे तो पुरखा मनक से मिलल सहिया संबंधी पारंपरिक वरदान के फिर से पालन करे के लिए समाज के जागरूक करे के चाही। इकर से समाज के लाभ आहे, काले कि इकर में व्यक्तिगत भावना कर कोनो ठाव नखे। ऊंच नीच, छोट बड़, अमीर गरीब जैसन बात मन से ऊपर उठ के सामाजिक मर्यादा के बनाए के रखे में सहिया आज भी उन्नति कर चाबी बन सकेला। इकर से समाज कर एकता कर बल मिलेला, शांति व्यवस्था कर पृष्ठभूमि तैयार होवेला और भाईचारा बढ़ेला। एक समाज दूसर समाज के इज्जत करे ना तो अशांति भी नहीं हो सकेला। सुखद वातावरण बनाए में सहिया झारखंडी संस्कृति कर उपहार है के। जय झारखंड। यही लखे और ऑडियो आर्टिकल सुने ले शशि गोप यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करूँ और जेबीएससी मेंस और जैसे सीजीएल कर सुपर ढंग से तैयारी करे ला हमारे टेलीग्राम चैनल के सब्सक्राइब करूँ, जेकर लिंक डिस्क्रिप्शन में देवल है। धन्यवाद।